કરે છે લગતી જો ફક્ત કોક દારૂ લાગે છે અમાર મુની દેખાનો બોલાવે ખબર હે એને ડાબા પર રે ઘુઘરી વાગતી હતી ખન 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 ચી બાજુ એ તો કશું ના કરે સ્ટાર્ટ અને તું બહુ ગમે છે તારા ઘરે મારા લાવું તું ગમે છે મને બીક લાગે ओ काका आ वो आसिपुर जाया ओ काका તમારા પાસે ભાઈ તો કો ગયો ખબર નહીં આ ભાઈ તો તમારા ખબર નહીં જીવ તો ખબર નહીં ગયો તો ગયો આ રસ્તો જો કોણ જાય અરે તો ઓથી જતા રસ્તાથી શું થયું ભયા મને ભૂત વાળી તો હેડ તો લઈ જઈએ બાપુ એક હે ને दहने ये बापू ने हां क्या हुआ इसको इसका भूत आ गया है रुको मेरे बाबा को ए भाई नमो एक आई है लाना भूत वाली लाना काका गाड़ी का नाम गलती माता ले ये गाड़ी के जा दिए आने हट वाह मां मानी मां खमा ए स्टार्ट भाई तो एक चूड़े लाई भाई खबर नहीं लोगों क्यों माने नहीं खबर कलियां वो तो नहीं मैं तो मैं सुगर देख लो ठेलो लग जाना ना वर्जू लोगों पास देखे तो जो एक पहले मौका जाता देखो स्टार्ट मैं सुगर देखे तो अरे बता आगे ए तो एक स्टूडेंट तो कड़ू पड़ा है ऐसे Nyakat. No. जल्दी शॉट क्या पासी उठा है पकड़ी ले लो इसको तो क्या हुआ था तो क्या हुआ था तुमको चुड़ैल मार दी थी तू क्या हो गया हो तुमको चुड़ैल मार दी थी इस स्टार्ट क्या हुआ था इसको इधर भी डाला इधर अरे स्टार्ट मतलब थारी वाला मोकल हो गयो मां ये तू क्या है भाई जल्दी उड़ा मारी छोड़ ये तू जल्दी रखो नो मैं लेके आ इधर लाओ नो स्टार्ट ये डाबा है और लकड़ी ले ये डाबा है